मन्ने भी बेरा जीजी फ्री के ना आ रहे। और गिर गया मेरे पे गिलास, थप्पड़ मारण वाली कौन सी बात आ गई इसमें? तेरे बाप के ते लेके आई थी के? पड़ गया गलती ते। मुंह संभाल के बोल ले। मुंह संभाल के बोलण लाग रही हूँ। डोबरे तेरे घर ते ना ल्या रही, समझ गई? तो घर ते ना नू नहीं आ रही मैं, तू मन्ने मारेगी। और तेरे ते छोटी ना हूँ, बड़ी हूँ, समझ में आ गई? तो फिर? फिर के है? क्यों रे से? क्यों चिल्लाण लाग रही से? माँ, दो बर्तन के गिर गए मेरे पे, इसने नू ही शर्म कोनी, छोटी से बड़ी, हाथ उठा दिया मेरे पे। बर्तन गिर गए? तेरे दोस्त के ले बेटा बर्तन। शर्म कोनी नहीं तन्ने, हैं? छाज ल्याई ना छालणी, घर की होगी मालणी। और बोले कितनी से, नू तक सुणन लाग रही से, मैं पौड़ी में बैठी थी। क्यों? तेरी ये आवाज आ से, दंगाला तो इसी से, उनके किस लाट साहब की बेटी से। लाट साहब की? माँ, लाट साहब की है या बेटी? अब क्यों, एक डोबरा ए तो पड़ा है, और आ जाएंगे, दे देगा इसका बाप है। मेरा बाप कोन तो किम्मे कोनी। और जब झोली पसार के गई थी, मन्ने तो बेटी बेटी चाहिए है, उस दिन मेरा बाप गरीब कोन दिख्या। इस चांच ने बंद कर ले, अच्छा? क्यूकर बंद कर ल्यूं मैं? इतनी ए बोल जितनी जरूरत है। जुबान लड़ावेगी या गेली। ओट लियो गया हमने, भिखारी की बेटी। ना कटोरा लेके ना, नू गाला में नू हांडो ए, दोनों बाप बेटी। थोड़ी बहुत शर्म कर लियो, डर लियो इस ऊपरले ते। तू डर ले। इतने बड़े बोल ना बोलो। ओ, तेरे तो रोज मिलण आओ से, मन्ने तो लागे ऊपरला, है ना? अर किन फोन फान करके ना तुरंत बुला ले से, अच्छी मुलाकात से ऊपरले ते। और जिब्बे तो तेरी माँ भेज दी ऊपर, हैं? और तेरे सारे घर क्यां ने भेज देगी धीरे धीरे। एक वो बाप का डाखला से, उसने और कोई फोन करके ना भेज दिए यमराज। ए माँ। तेरे तो उम्मीद ना थी माँ या। वा तो तू नू मान ले, ले छोटी से, किमी भी बोल देगी, पैसा की बू से उसमें। और थम? उम्मीद ना रखी। थमने तो बुरे दिन देखे हैं, जब अच्छे दिन आए थारे, भूले ना। बुरे दिन तेरे पे शकल देखी ही दिख जा मन्ने तो, बावली। या शकल उस टाइम अच्छी लागे थी, जब अपने बेटे के सिर के सहरा बंधवाना था। बुरे दिन तो तने देखे हैं माँ, जणु तो या तने पाल के गई थी, है ना? यो रुपये के पेड़ है ना, यही तो लगा के जा रही है। जिसकी बड़ी दादी है ना, हाँ। इसमें सारा ज्ञान बुझा काढ़े या। अरे न्यू काम कर, मंदिर बनवा दे इसका। और के, थोड़ी बहुत कमाई हो जाएगी। और जो घणी करे ना, तो तेरे बाप ने बैठा दिए। मतलब, ये भी थारे धन की जरूरत से। ए, हमने कोई जरूरत कोनी। ये चोले दे दे सन तने मांगण आलिया भर के तेरा बाप, ये बहुत से। और काम से ना, रसोई आला घाट करया कर तू। घर का घणा ए पड़्या से, झाड़ू, पोछा, बर्तन मारे गाबे धोणी। रसोई का काम तू करया करे। माँ, मन्ने तो बेरा ए कोनी था, या कोड पर मैं कर रसोई में बड़गी। रसोई का काम तू एक टाइम की रोटी बना दे, दोनों टाइम की तो बात दूर से। एक बात बताऊं? जिस दिन काम करेगी ना, उस दिन पसीना आओगा गात में। इब तो सासू बहू ना बात आओ थमने। तो हमने के कदे रोटी खाई से? कौन सी काम कर दे आकर दे बाहर थे। एक बात बताऊंगी तने। मैं बताऊं, वे दिन भूल गई। सवेरा की सांझ ने और सांझ की सुबेरा रोटी खाया करती। इब ये अच्छे दिन आ गए ना, तो इनमें तुम फूले ना समा रहे, तुमने नू ना बेरा के दिन गए के नहीं। हाँ, एक बोल, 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 मोर ने इसके। खप्पर बनी, के चाहो से तू, हैं? खा के मरेगी ये सारयां ने। मेरे थप्पड़ मार के ना दिन ना बदल्या करें। और रही बात इसकी, इसका तो मैं वो भी मुंह नहीं लागना चाहती, जिसने बोलण का लक्षण ना हो ना, और जिसके माँ बाप ने संस्कार ही ना दे रखे हो, उसका बोलना मेरा व्यर्थ होया करे। डला है ना, गोबर में मारेगी तो हमें छीटम छीट होंगे। रूं भी तेरे तक के बोलना। सही कही है तने। तेरे तक के बोलना। बोलना चाहती मैं तेरे ते। ए, की, ते एक काम कर। गोरे चाम का माणस दिल का काला होया करे। काम कर। लक्षण तो तेरे माँ चल, चल, काम कर। अबे डांगर बांधणे हैं, रोगो बुगर संभालना है। लत्ता के भूत बत्ता तो कोई मानना। वो बिंडा से ना कस्सी आला, उसने मैं तेल प्या थोड़ा सा, इसकी पिंडिया पर दूंगी ना, या तो बाज बाज काम करेगी। ढील तो या तन्ने दे राखी है माँ, ठीक है, इस तक काम करवा आगा आगे, ये सुनाए तो किम्मे कोनी होवे, पाड़ जो दो चार इसके। मन्ने नू सोची थी, मैं कहा, "चल, भूखा घर की से, भरे घर में आवगी, अच्छा बढ़िया रहेगी, हैं, अरे चल, उसने भी ऐश करवा देंगे।" पर ना, इसके तो लक्षण ही खराब से हैं। जब जानबूझ के ना महारानी बनने की कोशिश करे है। जब भूखे घर की भरे घर में आ जाया करे ना, नुए थोबड़े पाट्या करे उनके, जो करीब इसके थोबड़े पाट रहे हैं। बस तू इतनी ना बोल, तेरा सिर में दर्द हो जाएगा, वो पिप्पी प्यापी हो जाएगा, मना मुश्किल हो जाएगी। यूं काम कर, दोनों सासू बहुआं खातर एक लोटा दूध का गर्म कर ले और मड़ा घी गेर के दिए, मन तो मेरी तो नस पाटन होगी। ल्याऊं, मेरे तो सारे डोबरे फोड़ दिए। जो तो इसका बाप की कमाई के आ रहे हैं, खप्पर भरणी, हरामजादी। ये दूध थोड़ा सा। भाभी, मैं तो सिर्फ इतनी कहूँ हूँ, क्या तो इस बडली बहू ने तुम गाण ने दळन न होए रहे हो कती। पहले या है ना थी, इस बहू तो पहले सारे काम करया करती, अच्छी भी सब न लाग्या करती, इब एकदम के बिल्ली छीक गई। इब क्या अच्छी कोन लागदी? घणी अच्छी लागे से। अर वा तेरी बढ़िया बहू सै मेरी। एक बात बता, वा तेरे गैल भी बतलाण लगी के इब? ओ वे, किसे गेला बतलावण की जरूरत ना सै। ये थारे इतने लाम्बे लाम्बे, ऊंचे ऊंचे, ठाडू ठाडू ये रुक्के मारो हो ना, अर तम सुणाओ हो दोनों की दोनों सासू बहू इसने बेचारी ने अड़ोस पड़ोस के, चाहे अगला पाना में जाके सुण ले। एक बात बताऊं, तैं अपणा जो सै ना आया सै, चा पी, पाणी पी अर बैठ, राम राम श्याम श्याम, बहुत बढ़िया। अर जै म्हारे घर के बारे में फालतू तन्नै जबान तर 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 करी ना, तो तू मन्नै जाणै सै ना। अर रही गळी की बात, मेरी भाभी आळियां ना बीच तै पाड़ दूंगी। कोई म्हारे घर का जिक्र तो करके देख ले मेरे आगे। एक तू हांडै सै पर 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 करदा। मैं तो है ना चुपचाप एक या बात समझावण आया था, समझदार सै तू, बहुत कम बताऊंगा, घणी समझेगी। घणा मुंह ऊपर ने नहीं करके चाल्या करते, ठोकर लाके गूठा फूट जा रहा है और फूट जा रहा है नाश्ता भी, बेरा है। अरे ओ, अपणी औकात में रह के बात कर, घणा बाहर ना लिकड़े इस पजामा तै, समझ गया? म्हारी ए बिल्ली हमने ए ब्याऊ, हैं? तन्नै एक बात बताऊं, मैं खुद ज्ञान की इतनी भरी सूं, मन्नै लोग ज्ञान कह्या करें, आगी समझ में? अर मेरे पै लुगाई सलाह लेके जा सै, अर तू म्हारे घर ना आके मन्नै सलाह देण लाग्या। मैं सलाह कोना देता भाभी, मैं तो तेरे बाळकां बराबर सूं, हाथ जोड़ के समझावण आया हूँ। घर ने डांट ल्यो, नहीं तो मुंह दामर ते वार नहीं लाग्या करती। अर रही बात ज्ञान की, सारी गाल की लुगाई इतनी ज्ञान है कैसे? मन्नै तो नू लागै सै, सब तै घणा तैं म्हारे घर ना मुद्दा मारण में लाग रह्या सै। ओ है बता, मेरे ती कहण लाग रही सै उल्टा, अपणी तो गलती तन्नै दिखती भी कोन्या। उसने तम खामखा उसके पाछे पड़े रह्या करो हो, आच्छी बात नहीं सै इतना घमंड। तन्नै बेरा सै, स्याणी समझदार सै तू, छात नै घणा घमंड हो जा ना, अक मैं इतनी ऊंची सूं, ऊपर चौबारा बणते हुआ छात फर्श होते वार ना लाग्या करती सै। चुप है! खड़ा हो तै। खड़ा। लिकड़। रपट ले इस घर में तै, आगी समझ में? राम राम भाभी। आया सै, बहुत संस्कारी सै। ये किस टाइम लग गया था करण नै? ये मन्नै ज्ञान देंगे काल के। बेशरम। और तो किमे काम कोन, लुगाइयां की ढाल हांडी जा है, लुगाइयां धोरै बैठ के नहीं ये बात करणे, तमाकू सूंघणा। यो मेरे धोरै बैठ के करेगा वकालत। मैं प्याऊंगी ना वो जेळवा, हांडैगा टी टी करदा। बेशरम किते का, सिर पे चढ़ा लिया लाड कर कर की नै। ताई, ए ताई, ताई ए। के हो गया है? क्यों गळा पाड़न लाग रही सै? तेरी सासू कित है? के काम है, मेरे ते बता। मन्नै तेरी सासू ते बात करनी, तेरी सासू ने बुला। तेरी सासू के कहती फिरै पूरे गांव में मेरे बारे में? के कह दी तेरे बारे में? तू कौन सा तोप है जो तेरे बारे में कहती हांडेगी? तोप तो तू और तेरी सासू है, पूरे गांव में बदनामी ठा रखी मेरी। के बदनामी कर दी? क्यों खामखा जुबान लड़ान लाग रही है? कोनी आड़े घर ने तू। तेरे तो जुबान लड़ाऊंगी मैं, तेरी सासू ने बुला, उससे बात तो जो मैं कहन लाग रही, घर ने कोनी। कित गई है फिर? बता, चुप क्यों है? कित गई है? जा रही होगी गाम में फिर किसे की चुगली काटण, उसने काम के है सारे दिन। एक तो है ना, थोड़ी मुंह संभाल के बोल, ठीक है? तू म्हारे घर में खड़ी होकर म्हारी बूढ़ी ना गलत बतावे है। मेरी सासू चाहे कित्ते जा रही हो और वो अपना काम करे है, ठीक है? और बाकी कर के दिया मेरी सासू ने? तू नू बता, म्हारे कौन सी गोस्या की कमी है? तेरी सासू पूरे गांव में नू कहती फिरे, गोसे चोरी करे, गोसे चोरी करे। कद देख ली उसने मैं? चोरटी होगी तेरी सासू, बेहूदी रांड वा, आप तो बदनाम है सारे गांव में, और भी बदनाम करती फिरे। मैं नू कहूँ, मुंह ना संभाल के बोले, नहीं पिट के जाओगी। लगान लाग रही चोरटी का इल्जाम, देखिए कितना वा। सारे गांव ने बेरा तेरी सासू किसी है, मन्ने बताने की जरूरत ना है किसे ते। कोई बात कोनी, तो बेरा है ना, चली जाए इस घर ते। आओगी जब बता दूंगी उसने। आन तो दे तेरी सासू ने यार, टांग पे टांग धर के बीच में तो पाड़ के जाऊंगी। ए खप्पर भरणी, म्हारे घर में खड़ी होकर न मेरी सासू की टांग पाड़ेगी। बाहर निकल तू, बहुत हो लिया तेरा, चल निकल। आज तो जाऊं, तेरी सासू ने समझा लिए। अरे खी है ये, 2-3 दिन की लिंडरी म्हारी आगे नू बोले है। बता, मन्ने तो कदे सोची भी ना थी इस खप्पर भरणी की इतनी जुबान होगी। अरे इसने के कहूँ, बूढ़ी का है ना बेरा, लिकड़ के कड़े जा रही सै। देख क्यूकर सोवै है, अर घर के नू कोन देखदे। बहू पाट ठाणा चाहिए कि ना, ना सुणे, ना सुणेगे। के है? कोडाणा होगा, उठणा कोन के थमने? क्यों, इलेक्शन लड़वाओगे मेरे पे? ड्यूटी कोन जाओ? इनके टाइम हो गया। टाइम के बूझणा है, वा देखो बड़ी घड़ी टंग री, पूरे 11 बज लिए। अरे घड़ी गलत सै या, सेल खत्म हो रहे हैं इसके, 9:45 हो गए यहीं पे। तो इस घड़ी में सेल ला के घाल दे, घर क्यां भी देख लिया कर के चाल रहा और के नहीं। के चाल रहा है, तू बता दे यार। दो घड़ी सोण भी कोन देवो तम तो यार, कसूता काम सै, मजाक नहीं भाई। तमने सोण की लागे, आड़े दिन रात की नींद उड़ा राखी घर क्यां ने। के बात, मशीन चलाओ थी? मशीन चलाऊं थी मैं, चक्की भी जोऊं थी, घणे ही काम थे। तो फिर तेरी बहुड़िया ने छोटनी ने थप्पड़ मारे मेरे। तो बावली बूवली होगी के? दारू दूरू पी के आई है? बड़े तो छोटा के मारते सुन लिए भाई, मार दिया होगा, छोटे बड़ा कद तै मारण लाग गए? कद तै मारण लाग गए? अगली पीसे आली है, बाप ने घणा ही धन दे रखे है, ऊपर तो माँ भी उसी की ओड़ ले है। माँ ने भी उसके चलते दो थप्पड़ धर दिए, नू नहीं कही एक बार भी, तेरे ते बड़ी हाथ क्यों उठावे है? माँ ने भी तेरे ते कही है? हाँ। भूखे नंगा घरां की और फलाणी या वा। अरे। बाप ताई गाली देणा, मरी होड़ी माँ तै गाली देणा। नू बताओ, रिश्ता लेके गए जद कोन दिखे थी माँ ने? देख। मैं ब्याही ल्याई जब थारा ब्योंत भी तो माड़ा था। कोई बात कोनी, गुस्सा ना हो, ठीक सै। देख, बड़े बुड्ढे की तो आदत होवे कहने की, ठीक है? इतनी ना होया करे स्याणा, मुंह तै किम्मे कह ले, थप्पड़ चट्टू मारना अच्छी बात अरे तो मैं समझा दूंगा माँ ने, अब क्यों इस बात पे बहस कर रहे तू? और मेरे गैल बहस करने लाग रही है, बता। सही कहूँ, मैं तो थमने भी ना कहूँ, एकली रोऊं के मैं दीवार में सिर मारूं। चुप हो जा, रो ना। अच्छे बच्चे रोते नहीं। अच्छे बच्चे मैं समझा दूंगा माँ ने यार। एक आध दिन का होया करे, माँ थप्पड़ मार ले, दिख जावे। वो काल की आड़ी चमक चलो। तो उन्हें आ जाण दे प्रधान जी ने, उसने भी कह दूंगा, उस तै जाके लड़ूं के मैं, उस तै माथा मारूं के? तो वो भी तो उसकी हिमायत लेवे, वो कौन सा अपनी बहू की ना सुनता? थारी ढाल कोन्या, सुने कोनी, सारी सुने वो। ये चुप हो जा, अड़े की अड़े। घणी देर होगी पैं पैं करते। ना तो इब थम भी हाथ ठाओगे मेरे पे। रही के रही कसर, धमका दे जड़ै थप्पड़ मार दिया। अरे मैं तो किते तेरे ऊपर हथौड़े मारता, ठीक सै, ये बड़े चुप हो जा बस। मैं तो चुप हूँ, जिस दिन इस घर में ब्याही ले आई हूँ, ना तो कोई सुनणिया और ना कोई ओड़ लेणिया। अरे तो प्यार तै कहण लाग रहा यार, मैं बात कर लूंगा, मैं बात कर लूंगा, तो मेरी बात कोन समझ रही यार? फिर नू कह देगी मेरे तै धमकावे है, पर कर का मुंह नू, जब चुप हो जाए। तो तेरी गैल सात फेरे लेके आ रही, तन्ने ना कहूँ तो पति देव और किसने कहूँ मैं? मन्ने बेरा है, तू मेरी लुगाई है, मेरी धर्मपत्नी है, मेरे गैल सात फेरे लेके आ रही है, और मैं तेरी नहीं सुनूंगा तो कौन सुनेगा? अरे बने आराम तै चुप हो जा, नहीं तो है ना ऐसा मारूंगा ना सब कुछ। पाणी घाल रखा, जाके नहा ल्यो। क्यों नहा ल्यो? ड्यूटी कोन जाणा? तो उठ के नहा लूंगा अपना आप, जगा दिया 1 घंटा पहले। तो नहाओ धोओगे भी, पुराना रामफल हर कहने कोन जाओगे? उसकी माँ का ब्याह रामफल की का, रामफल का ना जाओगे। माँ का ब्याह कोनी। अरे तो यार छोरी का ब्याह है यार, कन्यादान कराणा है, कल करा आवांगे ब्याह वाले दिन, क्यों मेरी छाती फूकण लाग रहे हो, जी लेने दो मन्ने। तो बुलाए तो आज उनने, लगन लेके जांदे होंगे के तो, एक बार जा आइयो, लगन लिखेंगे के तो। अच्छा, उरे 4000 रुपया नुकसान करके अगले के लगन में जाऊँ, हैं? 4000 आज कमाऊंगा, 4000 काल कमाऊंगा, 8000 आऊंगे, 2000 कन्यादान कर देंगे, कूदते कूदते आने अगले, ठीक सै? खड़ी हो ले। गलती है मेरी जो मैं थमने किमी किमी याद दुआ दूं, फलानी जगह जाना। हाँ, गलती है तेरी जो तू मेरे आगी, किसी ढंग का जानी थी, है ना? इब यार नोट की कन्नी गिणन ने मिल गई ना, जा करके थमने बात आन लग गई। इतना मुंह ऊपर ना करना ठीक कोनी। एक काम कर, खड़ी हो। क्यों? अरे क्यों के होती यार, मैं कुत्ता की ढाल भौंकण लग रहा, तेरे समझ में कोनी आती एक बार की? प्यार तै तू समझा ली, गुस्सा तै तू समझा ली, इतनी कह दिया, माँ ने कह दूंगा, उसने कह दूंगा, इब उनके छाती थोड़ी भरूंगा जाके, या उसके मारूं जाके थप्पड़ इबे। तो मन्ने कौन सी कह दी तुम जाके थप्पड़ मारो? तो बेरा ने यार, तो समझे कोन रही यार। मैं ही ना समझ रही, सही है। दिव्या। घर के सुनाओ भी मन्ने, फिर थारी भी मैं ही सुनूं, मेरा तो कोई सुनणिया ही ना है। मैं समझ गया तेरा की दिक्कत सै, तेरे या दिक्कत सै, मैं पड़्या किस तरह हूँ, मैं खड़ा होकर चल जाऊँ हूँ, फिर रांद कटेगी, ठीक सै? शर्म कोनी आ थोड़ी बहुत, नू कोन दिक्कत है, सारे दिन रात पड़े रहे हैं, को मतलब है कोनी अगली ने। हाँ, या ही दिखे, मन्ने तो और किमे थोड़ी ना दिखे। लुगाई चाहवे के सिर्फ एक के उसकी कम से कम घर में इज्जत हो, लोग उसका कहना माने, पर ना, सारी हाण बेइज्जती करी जागा। करम फूट गए तो मेरे कौन सी घड़ी में परतावा हुआ था मेरा इस गेल्या। बस, जगह मिली नी, अर बीड़ी का ठिकाना ढूंढ्या नी। के बात, और कोई काम ना करना? मैं तन्ने के कह के आया था? के कह के आए थे? म्हारे किमे डोबरा ठा ल्याइए सिर पे। के ल्याणा था? तासला लिया और के? तो तासला तो यो धरया घेर में। घेर आला फुट्या पड़्या है। के वो आवड़ा गारा है, तन्ने ठुआ दूं रे। वा तेरे सिर पर टपकेगी, फिर नू कही मेरी नई चुन्नी खराब कर दी। के करोगे उस गारा का? महारानी जी, उरे यो सफाई कराएंगे, उरे तड़के ना भैंस बंध जाएंगी। ओड़ा कांडे पड़े हैं नरे। अच्छा। कसी के लगा दूंगा। तो? बाहर ना गेर आइए तू। तो फिर पहला इस कबाड़ ने तो ठा लो, तसला तो बाद में आवेगा। अच्छा, कबाड़ क्या गेला उठा करे? क्या गेला उठा करे? तू बताइए। एक काम करो, वो उसने बुला लो गाड़ी आले ने, वो रिक्शा में घाल के ना गेर आओगा भाज के। कड़े मेरे 10 चक्कर लगवावे तू। अरे बैरण, 10 तासले कोनी ये, ये वो रिक्शा आला के 150 रुपये लगाइयो। इतनी देर में तू काम करते, उन 150 रुपया आसान सामान आओगा, सब्जी आओगी। किमे कोनी आवे। अरे कबाड़ में मेरे तै ना बड़या जावे। वो बड्डी ने बुला लो ने, तेरी भाभी ने कह दे। क्यों तड़के ने यो आड़ा लेण खातर तू अगड़ जाएगी? ये तो म्हारा है, जिद करता आ जाएगी वा। क्यों, जरूर उसने दे दिए फिर तू। ले, जरूरी थोड़ी है कि हम यो पीछे आला ही प्लाट लेवांगे, वो किनारे पर रहा, वो लेवांगे आप ही। अगले ने साफ सफाई करवा के ना, ईंट गिरवा रखी उड़े, काम लगाऊंगी, अपना बच गया यो ही, यो ही तो करा किमे न किमे। मन्ने कोनी बेरा, मैं कोनी बड़ूं इस कबाड़ में, तू रिक्शा आले ने बुला ले, वो गिरवा देगा। और कहता हूँ बुला ले, मैं बड़ जूंगा महारानी, मैं घाल घाल के तन्ने चका दूंगा, तू ओड़े सी गेर आइए, ओड़े तै है ना तड़के परसों ट्रैली भरवा देंगे, वो है ना नरा। ले, उड़े ते भी तो ट्रैली ने भरवाओगा, वो ट्रैली ने पहले आड़े ते भरवा दे ने, आड़े ते गेर आओगा वो भर के। ना भाई, न्यारे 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 रुपये लगाओ, इतने रुपया का पेड़ लाग रहे हैं के थारे? अक तोड़ो और दे दो, बांटे जाओ 24 घंटे। जब मैं मांगू जब तमने रुपये मिले कोनी। सुन, सुन, तेरी माँ पै नू पूछिए तू, तू जामे ना दी थी, उसने के खाया था? गुलाब जामुन खाई थी। ना, गुलाब जामुन तो कोन खाई। क्यों ना खाई? क्या तो कोयले खाए थे, क्या अंगारे खाए थे? तम सारे एक घर में क्यूकर पैदा हो रहे हो, हैं? इसी बात तेरी भाभी आ रही है। मामे तो सही हो रहे, हाँ। नाश जा रहा है तेरा, तू मेरा पल्ला बंध के आई। नाश हो लिया, देख ये, इतना सुथरा हैंडसम आदमी था। सुथरा। काला बना दिया पूरा, कमा कमा के ल्याई जाओ, धरी जाओ इनके भोभा में। सूरज की रोशनी में आके खड़ा होवेगा ना, तो काला ही होवेगा, आंख भी कोन खुलती मेरी तो। ठीक है। थारे घरां के करया करती तू? म्हारे घरां मैं एसी में रहा करती, ठीक सै, और म्हारे नौकर लाग रहे थे, थारे की ढाला कोनी। अगाड़ा आगा पाछा, इब यो काम करना है माँ, इब यो काम करना है माँ। तो फिर ब्याह कदे पानी का गिलास ठाके कोन देख्या, और आड़े थमने नौकरानी में कसर कोन छोड़ राखी बनाण में। तो फिर ब्याह भी और किसे के करवा ले रे बन्नो, मेरा ही नाम क्यों लिया था? मन्ने तो ये पसंद आया। मन्ने क्यों? तो सेती सेती भाज आई तू। और किसे का जावर है, कोई फौजी फाजी का जावर। क्यों, मैं भाज के बड़ी थी? भाज के बड़ी थी। बरात लेके गया था पूरी। ये है ना, वो टच्चा है, वो तासला ठा ल्या। नहीं यार, धरूंगा एक आधे। मेरे बस की ना है, मैं कोनी ल्याऊं। और मैं तो दिए रे मन्ने बांगड़ है। हाँ, घर ना जाऊं मैं तो। ना भाई, ये बन्नो भी के आई सै, नाश करके धर दिया। पेड़ बोण बोण का चाव है, नू भी ना ले, एक आधा पेड़ पौधा ही खराब होगा, पत्ते तोड़ देने, ठा के तो फेंक आवां। ओह, आ तो बेबे, कती सिर की नस पाटण न हो रही है। तू के करण लाग रही सै? मैं तो किम्मे ना कर रही माँ, सिर की नस थारी ना फाटेगी और किसकी फाटेगी? वै तेरा किसके सिर फुड़वा के आयो आज, नू और बता दियो। के बोली? ठीक ही बोलूँ मैं, 3 दिन पहले तो उनका रोला करवाया या। वो बहू चोरटी है, के चोर लिया उस बहू ने? कम तै कम थम अपणे घर में कलेश कर लो, अपणी बहुआं के थप्पड़, चट्टू, गाली गलौच, रोटी खाण दो ना टेम पे, दूसरा किन तो बकस द्यो। या चपर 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 तेरी जबान जो चाल सै ना, एक दिन कैंची लेके इसने उड़ा दूंगी, समझ गई? यो तो जचा मन्ने, यो काम तो थम कर दोगे। दूसरे की लुगाइयां की बड़ी टेंशन सै, तेरी कोनी, इस घर की कोनी। घर की टेंशन सै माँ, ए घर में कलेश कर ले, तेरा जी करे जितना सहन कर लेंगे, कम तै कम दूसरा घर की रोटी में तो नमक ना गेर के आया कर। इतनी ऊंची आवाज में और मेरे से बात करे तू, हैं? या तो गलती होगी, ऊंची आवाज में ना बोलना। करिए भी ना गलती। ये पेड़ बो तो दिए थारे लाडले बेटे ने, उसने नू कोन दिखे थे, ये पत्ते नीचे खराब हो गए, तोड़ के फेंकने भी हुए हैं, या फिर उसके बींदणी ने दिखणा चाहिए, ले उसके खसम ने बो रखे हैं, अक सारी जिम्मेदारी म्हारी है। तै सारे दिन वो ये बनाओगी, हैं? और क्या करेगी? अक सेहरे बनाओगी? घर के काम। काम सै तेरा, बस। तो उरे तक ही है, पेड़ पौधे न देख ले, पानी दे दिया, कौन सा गंदा पेड़ हो रहा है, और भांडे मांज लिए, लत्ते धो दिए, और के काम सै तेरा? तो अब तू के चाहवै माँ? मोदी वाली कलम भी मैं चलाऊं के? मैं सिग्नेचर करके आऊं उड़े जाके ना। ओहो, बड़ी बड़ी बात तो बहुत है। अंबानी की औलाद बनने की तो टाल कर दे, इन सपन्यां ने तो उरे छोड़ दे और अपनी औकात में रह। अंबानी की तो औलाद कोन्या, क्योंकि ढोंग का दिखावा मन्ने कोनी आंदा झूठा। हाँ, हरिश्चंद्र की औलाद जरूर हूँ, आज ताई झूठ कोनी बोली और ना मैं झूठ का पक्ष लेंदी। वो ए तो रोला सै, अक हरिश्चंद्र घणा साची बोला था और कसूता है, साफ सुथरा दिमाग का, दिल का था वो। और देख, उसके घर की बनी थी, हार गया है, तेरे गैल बन रही सै। कोई बात ना, भगवान के घर न्याव हुआ है। और जो सच्चाई का रास्ता चालेगा ना, देर मंजिल मिले है, लेकिन बढ़िया मिले है। और ये झूठे वाले रास्ते जो पकड़ रखे हैं थमने सासू बहुआं ने, ये जल्दी तो पकड़ लोगे, लेकिन रोओगे इन रास्तां में। चुप हो जा। हद हो ली सै, अच्छा, ना ऐसे धरूंगी, फूट जाएगा थोबड़ा, दिखाण जोगी ना रहे किसे ने। मैं तो जिस दिन ते इस घर में आई हूँ, इन हाथां तै मन्ने प्यार तो मिला नहीं, थप्पड़ ही खाऊं हूँ। मेरी खातर तो यो प्यार सै। और दो चार थप्पड़ मार लियो, फिर भी मन्ने सीख मिले है। नकटी सै, चीकणा घड़ा हो रहा सै, शर्म तो तेरे सै कोन्या बेशरम के, हैं? हर पिटोकड़ी सै, गेल ने भी नुए पिट्या करदी तेरे बाबू पे, और आड़े भी। तन्ने ठीक खुराक मिले सै, कि हफ्ते में तन्ने दो बार या खुराक ना मिले ना, फिर तू काम की कोन्या रहे। एक बार ये बात सोच के और सो जाओ, आंख बंद करके नू सोचियो, मेरी बड़ी बहू सुबह रात लेकर सांझ तक घर का काम। मन्ने न्यू कह दी, बस। कितना दिन चुप रहूंगी माँ मैं? इस चांच ने बंद राख, रोटी खा और काम कर, इतना ही काम सै। इस तै आगे नहीं, मेरी सासू बनने की कोशिश ना करे, मैं तेरी सासू सूं। मेरी जुबान पर तो लगाम लगा दोगे, पर ये वक्त की मार पड़ेगी, उस दिन कड़े जाओगे? मैं के कहूँ तन्ने, उस वक्त छोड़ दे समाचार भेजने उसके धोरे। आगी समझ में? आड़े तई राखिए समाचार घर तक ही। मन्ने भेजने की कोई जरूरत नहीं है, राम आपे लेखा ले लेगा। और रही बात घर तक बात जान की, मैं ही ना जाती, बात क्यूकर जाओगी? तो चिंता ना करो। के चाहवै तू? हाँ, मर जावां। मैं नू या चाहवै तू? जो थम करन लाग रहे हो ना, और जिस दिखावे में थम जीन लाग रहे हो, वो झूठा दिखावा, झूठी जिंदगी थोड़े दिन की है, त्याग दो उसने। हम झूठे सां, हैं? हम झूठे सां, हैं? आ तू सच्ची सै, हैं? काम सै ना, वो कर ले। अच्छा, आग ना लगा मेरी देही में। चाह का टोपा तो को बनाया ना, अक ले माँ, चाह बना के प्याऊंगी। अर तेरी सुगली का हाथ की चाह पीऊं सूं के मैं? या तो बस, तेरी औकात में रह। चट भी अपनी, पट भी अपनी। और या आग इब लाग गई तो पानी गिरा तो बुझ जाओगी। जै या आग पाछे लाग गई ना, माणस जल जाएगा, राख भी कोनी पाओगी। ये सारे राम की इतनी तेज हवा चालेगी। ये ज्ञान की किताबें पढ़े तू और तेरे पे किम्मा ना सै, निसाफा बनवा लूंगी मैं। बुरी तो लागूंगी, सही जो कह दूं हूँ। मन्ने मेरे बाप के घर गरीबी देखी है, और अच्छे दिन आ जान तो माणस ने कदे अपने बुरे दिन नहीं भूलने चाहिए। और जै माणस कोई मरता हो तो उसका सहारा बनना चाहिए, ना कि ताने। बस भाई, बाकी तो सब ठीक ठाक। खेती क्यारी की बता। भाई, वो खांड से मर जाता, बाकी सब किमे ठीक हो जा। बस वो काम हो जाए तो एक बार काम हो जाए भाई सारा। सारे काम ठीक हो जाएंगे भाई, पर भाई बात सै भाई, कहा किसने? हाँ, नो है भाई। ये तो भाई थोड़े हे गिने चुने माणस रह रहे, तेरे मेरे बरगे जो जमींदारा संभाल रहे हैं। हाँ, बिल्कुल। नहीं तो भाई ले है सारे के सारे उड़े सिमट के जंगलां में, शहरां में जा बसे हैं। हैं? हाँ, नो है भाई, जब इसका तो ये है और क्या। बस चलो, ठीक है भाई। चल ठीक सै भाई, अच्छा सुभाष भाई। पहुंच तू। विक्की। राम राम सा। राम राम बेटा, कित जा है? किते ना, यो बेरा नहीं, इसमें दिक्कत हो रही, गेट में क्यों रहा, बहुत टाइट बंद हो, करवाना पड़ेगा। भाई, इसमें तेल पानी दो ना, देखिए तो सारा सारा जणू तो तेल तो बात भी ना होली है, कई महीना थी गेट की। करवाऊंगा, अच्छा, टाइम कोन लाग रहा थोड़ा। अच्छा, मन्ने एक बात बता विक्की, ठीक सै, शुक्र सै तू आ गया, मेरे याद आई, एक बात बता मेरे ती। सोमबीर ने किमे दिक्कत परेशानी सै के? सोमबीर के के प्रॉब्लम होती चाचा? सब बढ़िया, कुशल मंगल है, सब कुछ करना तो। ना भाई, किमे न किमे तो बात सै। मेरे धोरै आया था, पैसे मांगे था, और थोड़े नहीं, 2 लाख रुपये मांगे था। 2 लाख रुपये? हाँ। मन्ने बूझी, और तो न्यू बोल्या, बस जरूरत पड़ गई थी, बेरा ना, ना तो उसने न्यू बताई अक के करेगा उन पैसा का, के लेना सै उसने। तमने दे दिए के चाचा फिर रुपये? भाई, रुपये मैं कितने दे दूं मेरे यार, रुपये कितने हथेली पे धरे हैं के मेरे? और 2 लाख रुपया थोड़ा हो मेरे यार, एक गाड़ी पीछा हो, कितने ले आऊं मैं? नू है चाचा, तमने बेरा है, वो शर्मावै थोड़ा, छोटा है ना, मेरे तो कहते हैं ना, कोई ना, मैं पूछ लूँगा उसने के दिक्कत सै, तो मैं कर दूंगा, तमने देने की कोई जरूरत कोनी। बेटा शर्मावै था, शर्माणा तो उसने नहीं चाहिए। अरे बेटा, मैं तेरा चाचा सूं, तो बाबू के बराबर हूँ। अरे भाई, जब चाचे ताऊआं के, बाबू के जूते औलाद के पां में आण लाग जा ना, फिर वो बालक नहीं रह जाते हैं, वो दोस्त हो जाए हैं। बतानी चाहिए थी उसने मेरे तै कोई बात थी तै। समझूं चाचा मैं सारी, अर मन्ने बेरा इस बात का, म्हारे तै बड़े तमे हो, किमे बात हो, किमे ऊंच नीच हो तो थारे तै जिक्रा करां, पर तम चिंता ना करो, मैं उन्हें दिक्कत कोनी होण दूं। इतना तो इब थारा बेटा कमाण लग गया, इब दिक्कत थोड़ी होगी। ना बेटा, न्यू तो तम म्हारे आगले पास हो, मैं जाणू सूं, कोई भी दिक्कत आफत आओगी तो ऊपर ऊपर हाथ करके मेरा बेटा गोवर्धन पर्वत की तरियां वो दिक्कत ने ठा लेगा। कोई ना चाचा, आप बताओ, इब सही है के वो भैंस में दिक्कत हो रही थी वा? बेटा, वो दिखा दी है, डॉक्टर आ गया था, डॉक्टर ने उससे दवाई गोली दे दी है। वा नाल उड़े धरी है, कूण में जेळी सारे। वो नाल ने ठा लियो भाई, तड़के सांझ थी वा दवाई दो देणी है, एक बार ला कर दो गिलास पाणी में मिला के उसकी। कोई ना, मैं दे दूंगा वो तो। इब एक बार डांगरां देख के आया था, पाणी पुणी पिया के आया हूँ। आज न्यू जल्दी आ गया था ऑफिस तै, काम था कोनी किमे, फिर मैं चल डांगरां कानी घूम आऊँ थोड़ी देर। ना सही है बेटा, के सारी बार काम में काम थोड़ी हो रहा है, घर भी, डांगर भी, खेत क्यार भी, सारी चीज देखणी जरूरी हो सै। अच्छा भाई, इसा होया करे जवान बालकां का, हम इस दौर में तै लिकड़ रहे हैं, तम लिकड़न लाग रहे हो, कोई परेशानी हो और तो उससे तू बूझिए, तू उसका भाई भी है, दोस्त भी है, तन्ने बतावे तो मन्ने बता दे, पैसा घणी मोटी चीज कोन्या सै मेरी खातर, कर दूंगा इकट्ठा बेटा। ना ना चाचा, कोई ना, मैं जाऊँ हूँ घर ने, मैं लगा दूंगा सारा उसका, ठीक सै ना चाचा? भाई, हाँ बेटा, ठीक सै, खुश रह, तेरी माँ ने राम राम दिए। भाई भी रहना के चल रहा है। थारे के हो गया, न्यू क्यूकर बैठ गई बाकन है? ना रे, कुछ कोनी है। तो फिर न्यू क्यों बैठे हो, बणा के मुंह ने? थामने पूछूं मैं? ना, पर पीसा की जरूरत थी, पर पीसे बण नहीं रहे। पीसा की जरूरत थी? पीसा की जरूरत क्यां में पड़गी? वो कंपनी में एक फ्रॉड हो गया यार, और वो गलती तै मन्ने यस कर दिया। वो 2 लाख रुपये उड़ गए कंपनी के। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। आड़े तो ना रुपया ना धर धर भूले हैं। के बात होगी? 2 ए लाख तो थे, और लाग जाएंगे पेड्या पे, तोड़ लेंगे फिर। थोड़ा बहुत तो दिमाग चलाया करो, किमे खटका दबाण तै पहला देख तो लिया करो, यो सही दबाऊं हूँ गलत है। कर दिया ना 2 लाख का नुकसान। तो हो गया यार, मन्ने कौन सा जानबूझ के करया है? इस तरह के मैसेज डेली आया करते और वो करने पड़या करते। बस उस दिन भी हो गया, बेरा ए कोनी कि इसने तो बेरा पाट्या कि इस नंबर में मैसेज आणा हो है और इसने यस करणा हो है, वो मन्ने कर दिया बस। और वो भी तेरी वजह तै होया उस दिन। मेरी वजह तै क्यों होया? उस दिन तू ए मिला रही थी फोन मेरे धोरै, झिकण लाग रही थी। ओ ले, मन्ने फोन मिला दिया, वो रपिये कट गए तो उसमें भी मेरी गलती। मैं फोन मिला कर ना अगर कुछ काम है वो ना बताऊं तो उसमें भी मेरी गलती। कि मैं, मतलब मन्ने किते जीण दोगे कि ना जीण दोगे? कोई बात ना, होगी गलती यार। तो एक काम कर। ये गलती। और जब ये तू 2 लाख की बात करे है, जब 10,000 रुपये या 10 रुपये भी मेरे तै गुम हो जाए ना, तो पूरे घर ने सिर पे ठा लिया करो। तो होगी यार, तू एक काम कर ले, तड़कै भैया दूज है, तू अपणे घरां जा आ और एक बार 2 लाख रुपये ले आ। 2 लाख ले आ एक बार, इसका मतलब थम दहेज मांगो हो। अब 2 लाख एक बार ही ले आ, फिर बाकी कसर पड़ेगी ना, दोबारा फिर कह देंगे। इस बात ने मत ना भूलो कि जब ब्याह ले आई थी इस घर में, थारा घर भर रखा था धन तै। भैया दूज का नाम लेवे है, सीधी सीधी क्यों ना कह देते अक दहेज चाहिए? 2 लाख का तो उलाहना नू है, अक बहाना बन जाएगा। भागवान, मन्ने दहेज कोनी चाहिए, मन्ने बस उधारे चाहिए। 2-3 महीने में उल्टा लुटा दूंगा उनके। रिश्तेदारी में तो एक बार रुपया आ जाए ना, वो उल्टा कोन जाया करे, समझ गया? और ऊं भी माँ ए कहा करे, बड्डे बडेरे भी कह दिया करे ये चीज तो, रिश्तेदारी में कदे रुपया ना लेना चाहिए, खासकर उधार करके ने, समझ गया? और वो भी अपनी सुसराड़ में तै। ठीक है, तन्ने तो कोनी ल्याणे ना? मैं क्यों ल्याऊंगी? ठीक है, तो मैं कर लूंगा जुगाड़ करना कर। हाँ, तो कर ले फिर, कौन सा स्यान करे है मेरे पे? गलती खुद ने करी है, भुगत भी खुद। हाँ, तो ठीक है फिर, नू क्यों मुंह लटका के बैठे है? कर लूंगी मेरे भाई तै बात। कर ले बात तू, बस एक बार 2 लाख रुपया जुगाड़ करवा दे, मैं 1-1 रुपया तार दूंगा तेरे भाई का, तू टेंशन ना ले। हाँ तो ठीक है, फिर कहण तो लाग रही, करूंगी भाई तै बात। कर ले जा, फोन मिलाओ एक बार। आप कर लूंगी मैं। इतना तगाजा लाग रहा, जब देख कर दबाए फोन के बटन ने। कह लेगी इतनी भी। नो के बेरा पाटे है, कद के हो जाया करे। उल्टे लागे जिद भी ना बताए लाग्या करे। के बात है? क्यां तै चौंक गई कमावणी? धूल उड़ाण लाग रही, नहाया करां हम ही। तो क्यां खातर आके खड़ी होगी कूड़ा में? बात करणी है तेरे तै महाराणी, छोड़ दे इस झाड़ू ने। मेरे तै बात करणी है? तो मैं कौन सी कलेक्टरनी लाग रही जो तुमने मेरे तै बात करणी है? लड़ना होगा और किमे नहीं। और देख, मेरा माथा खराब ना करो, मेरे ये सारी बार लड़ाई ये ना होया करे घर में, और भी काम की बात होया करे इस घर की। तै भी वा सै, सदस्य सै। अरे घर की बड्डी है माँ। हाँ, या तो सै बड्डी है इसका। बड्डी बहू सै। तुमने तो फिक्र आ गई मेरी। कब तै? आए, फिक्र क्यों कोनी आवे? यो चप्पड़ चूंद आला है ना, थोबड़ा मत बनाया करे। मैं बताऊं थोबड़े वाली बात है, कम से कम तेरा थोबड़ा ढंग का कोनी, बोल तो ढंग तै लिया कर। आज तो तने बड़ी मानी सूं के मैं। ए माँ, तू छपकली सी। हाय। मन्ने किमे बात कोनी करणी तेरे तै। तासड़ा समूह वाली, तन तो राजी के बोल पड़े, तो सिर पे बैठ गई। तो उनका बोरला से कोनी दिखदा तने। दाऊ सुथरी से देख, के सोणी। फिर सुथरी हो तो आड़े के करो धूड़ माटी में? ये नौटंकी करोगी, उड़े जाओ सासू बहू। हमने तेरे तै बात करनी सै, थोड़ी आराम तै बोल ली, टाडे ना। हाँ बेटी, देख, मेरी बात सुन। तेरा बाप ने सै ना, ब्याह में तो किमे दिया लिया कोनी था, हैं? ये दो चोले दे दिए थे मांगणिया भर के। और बेटी, ये सब पीसे की जरूरत। तेरा बाप का भी बहुत अच्छा हो रहा सै, कह तो उसने झोटी पाल पाल बेच दी, भैंस बेच दी, वो कित ले जाएगा, छाती पे ले जाएगा के? उसने नू कह दे, अक किमे पीसड़िया की जरूरत सै, और साथ देगा। क्यों? मेरा कौन सा छोरा होगा, तेरा पोता होगा जो चुचक मंगा लूं? तो घर में के कोई जरूरत ना पड़ सकती के? तेरा तन्ने जरूरत पड़ जाए, तू तो घणा ठाडा घर की है, ऊपर ना थोबड़ा रखा 24 घंटे, मंगा ले तेरे पीरे आते। तो तेरा यो किमे कोनी लागता के इस घर में रहवे है तू? और मेरी ओड़ तो बतेरा हो रहा है, माँ बतावे ना इसने। हाँ, या तो ब्याह में इतना ले आई थी सामान, तारदे तारदे हार गए थे। वो सामान दिया था उन्हें बरतो, मेरे तै के कहो हो माँ, मेरे तै के चाहिए तुमने? देख बेटी, घर का मामला घर में ही सध जा ना, तो बहुत अच्छी बात हो सै। सुथरे ढाल तने कहूँ सूं, तू भी या बात तो तेरे बाप ने कह सके सै। अक जिब तो मैं नंगी बुच्ची भेज दी थी, अर इब तने छाती पे ले जाना सै के, चाहे वो बुड्ढा मरे भी गा, तो आड़े ठा ल्यावांगे उसने। ए माँ, हमेशा उसने बेच दिया। ना बे, एक जैसी बात करे जाओगी। बेबे देख, मन्ने घुमा फिरा के तो बात करनी आवे कोनी। हाँ, थोड़ी ही आराम तै बोल सकूँ हूँ। घर में रुपया की जरूरत पड़ रही है। और भैया दूज पे घर ने जाकर ने बाबू तै कह दे अपने तै, अक 2-2.5 लाख रुपया का इंतजाम कर देगा। किमे मन्ने कर दिया, किमे तू कर दे। किसी बावली बात कर रही है बेबे। माँ, मेरे बाप कने कड़े तै आऊंगे और वो भी 2-2.5 लाख रुपये। ए बेटी, आण ने के करना सै? इब उसकी थोड़ी सी जिंदगी बच रही सै, वो बूढ़ा ने आड़े लियाइए और वो ढूंढ बेच दियो। और ना, एक मेरी कितनी कदर है इस घर में, वो मन्ने दिखण लाग रही है। मन्ने अपना बाप की बिरान माटी ना करणी। तो हमारा सिर का ताज सै। एक बात बताऊं जीजी, जब यो घर ना रहेगा ना, तो वा बिरान माटी किसे की होनी होवे, सारया की होवेगी। इतना सोचने की तने जरूरत कोन्या, तू तो सब किमे कर सके है। की टाल कर दूं, जा का ने फिर लिया 2.5 लाख रुपये, कर ले माँ तू ये बात। मेरा मुंह क्यों लागे? तेरे तो भाई भी नौकरी आले हैं, बाप भी सरकारी नौकरी तो जितना होया मैं तो उतना मन्ने कर दिया। तो बेटी, तुम आपस में क्यों जी दो सो? बस सीधी सी ये बात सै, तन तो एक बार जाना तो सै ही भैया दूज पे। बेशक चली जाऊंगी माँ मैं, जे मन्ने घर ने भी मत भेज, टाल कर दूं, पर मेरा बाप की इतनी गुदड़ी कोन्या। ये फंड तो कितने खिंडवा ले भाई, हम तो छक लिए ये तेरे फंड देख देख के। आई थी ना उदन ये बबोंडरे करने लगी तो थी। तुम के सोच के कहन लाग रही, नू तो बताओ, वो कड़े तै ला के देगा कि अपना आपने बेच दे वो? ये तो कदे तो इस घर की जिम्मेदारियां ने समझ ले। इस घर की बड्डी है तू, इस घर ने जरूरत पड़ रही है, मैं खा के कोनी मरूं ने। इसी क्या में जरूरत पड़ेगी? इस घर में दोनों भाई कमान लाग रहे, काम सुथरा चाल रहा, और क्या के चाहिए? वो हिसाब दे इसने तो, जो कमाओ सै। बेबे, पेन कापी लेकर ने बैठ जा, मैं तो बता सकूं। मन्ने नू तो बता सको, क्या में चाहिए रुपये? वो तेरे देवर तै बेरा कोनी क्यों करके खटका वटका दब्या है, अकाउंट में तो उड़ गए गलती तै, और वे लोन पे ठा रखे थे। अरे वो लोन भरना सै ना, सब किमे नीलाम हो जाएगा, फिर बैठी रहियो तो उड़ा स्टेशन पे। मेरे तै तो उम्मीद भी मत रखो जीजी, मैं किमे कोनी कर सकती। तू अपने घर ने बात करके, तेरे धोरे तो इतने, तेरी एफडी तुड़वा ले ने ब्याह वाली। देख ले माँ, इतना ज्ञान सै इसमें, इतनी मुसीबत पड़ रही है ना इस बात पे, उड़े भी जाकर ना एफडी पे जाकर डांग धरे है। ये तो तेरी 10 लाख की एफडी ब्याह में करवाई थी, इसे टाइम काम आया करे। और मैं तन्ने कहूँ, चाहे गहना हो, चाहे रुपया धेली हो, ये तो और आ जाओगे। मेरी बात सुन कान खोल के ने, मेरी एफडी मैं तो ना खुलवाऊं उसने, और अपने घर ने चली जाऊंगी, मेरा कुछ ना बिगड़े, घरां बैठ कर आराम तै खाऊंगी। थम देख लियो, थमने कड़े रहना है, घर में के रोड पे। ये किसी बावली बात कर रही है? सही कहन लाग रही हूँ मैं तो। अरे इस परिवार खातर किमे करण का मौका सै तेरी खातर। तो मेरे खातर तो मौका है, मेरे ते पहला तू है, तू सोच नै। तो मेरे तो किमे हाथ पल्ले ही कोन्या। हाथ पल्ला ही लावेगी जब किमे आवेगा। और सुन, माँ इसने समझा नै, एफडी अगर आज तुड़वा लेगी, काल ने फेर बन जावेगी वा तो। क्यों तुड़वा लूं फेर? आज काम आ गई, काल किसी बात पे मुसीबत पड़गी तो रे? और वो देवर के किमे हो गया तो उसने जे इतनी सोच हो रही है तो जब घरां जाकर ने कहती क्यों कोनी? ए, मेरा बाप कड़े तै लावैगा, 10 बार कह दी। और तेरा तो खसम है। तन्ने अपने खसम की चिंता कोनी? मन्ने कोनी बेबे किसे की चिंता, और मैं अपनी एफडी ना तुड़वाऊं। तन्ने इस घर में किमे न्यू दिखता हो, मेरा सै अपनापन महसूस होता हो, तो जाकर अपने घर में बात कर लिए ना। तो मेरी ओर तै तो बेबे जय राम जी की, आग लागो दूसरे काम पे। भूखा घर की कुछ भी मत कह माँ। या भूखा घर की कोनी। अच्छा, तेरे जै धापै घर की है ना, तो उसने कह दे, वो कर लेगी। और ना मन्ने थारे गैल मुंह लागना, पर मेरे बाप की गुंजाइश कोनी। मैं भैया दूज पर जाने की टाल कर दूंगी। वा तो किमे करेगी ना करेगी, पर तू तेरा चंद्रमा देख लिए, अब तेरा क्या होगा, समझ गई? के हो गया? गए कोनी तम बाहर? ना। तो फिर न्यू क्यों खड़े हो? के रहे हो? करी है भाई तै बात, बतावैगा वो थोड़ी देर में। अच्छा, मतलब तेरे भाई तै बात करी तूने? हाँ तो और के? शर्म आवै तन्ने? क्यों, भाई तै ही तो बात करनी थी। एक एक बात सुन ली मन्ने तेरी, तू किस आगे के कहण लग रही थी? के बात होगी देवर? हाथ क्यां खातर ठाओ हो? हैं? तो के गलत कहूँ थी फेर? एक बारी। क्यां खातर बावली भाभी, एक मिनट बस, एक मिनट, मन्ने बात करण दे नै। मैं न्यू कह रही हूँ, मुंह तै बात कर रही, लुगाई पै हाथ ठा दे, जमा भीत में मार दिया। अरे छोरा, के हो रहा है? मन्ने न्यू बता दे, मन्ने तेरे तै सिर्फ इतना कही थी, तू अपने घर क्यां तै कह के बस 2 लाख रुपये लिया, मैं उनके एक एक रुपया तार दूंगा, लेकिन तन्ने वा बात अपने घरां तो बताई नहीं, लेकिन भाभी के सर चढ़ गई तू। तो फिर तेरी भाभी का कोई हक कोनी बनता इस घर में? तेरा हक कोनी बनता के? बतेरा। अरे पत्नी तो वा हो है जो पति का बुरा टाइम है उसका साथ दिया करे, ना कि तेरे बरगी। अरे उनके घर के हालात तन्ने देखे के? मैं गया उनके घर, हाँ। प्यार में कॉफी का गिलास कोनी। और फिर भी वा 2 लाख रुपया अपने घर तै लेके आवैगी। माता तो समझदार है, तन्ने तो बेरा होना चाहिए। अरे तो फिर के हो गया किमे ब्याह में तो दे कोनी राख्या, अगले किमे बकस राख्या हो, ये बटूट ले इसका बाप की माँ। माँ, ये रिश्ते नाते ये सब क्या काम के हैं? तो बेटा, या तो देख पूरा ट्रक भर के ले आई थी, ये भी सुना तो वो कोनी दिखता माँ इन्ने, वो कोनी तो दिखता। तेरे रिश्ते, तेरे पीसे माँ बरता है के? ना, ना। बरता तो तू बरता है, यूज करा तू यूज करा है। हाँ, मैं अकेली यूज करूँ हूँ। बेड पे तो तू सोता कोनी, गद्दा पे तेरा माँ बाप, तेरा बाप बैठता कोनी, ना तेरी जेठानी उन बर्तना ना फोड़ती। तू एक काम कर, अपना भाई धोरै फोन कर, वो ट्रक भेज देगा, सारा सौदा तेरा मैं इस ट्रक में लदवाऊंगा। फिर मेरा इस घर में के काम रह गया? हाँ, तो तू भी चली जाइए ट्रक में लद के। भाज के पड़ी थी। भाज के पड़ी थी। अरे शर्म आनी चाहिए तन्ने लुगाई, शर्म है। अरे जो लुगाई अपने पति की नहीं हो सकती, जो उसका बुरा टाइम है उसके साथ खड़ी नहीं हो सकती, वो पत्नी किस काम की? अरे क्यों? अरे भाभी ने देख, जो भाई का बुरा टाइम आया ना भाभी का, उसका सहारा खड़ी थी, कदे उसकी इतनी चीज की कमी महसूस कोनी होने दी। हाँ, खड़ी होगी फिर। देवर, रोला करण की कोई बात कोनी। क्या हो रहा है? ये मेरी किमे टूम सै, इनने गिरवी धर दी। वाह। पर हाथ जोड़ूं, इसपै हाथ ना ठावे। देख लिया माँ, ये हो हैं ड्रामे। उड़े तो न्यू कहवे थी अक मेरे धोरै किमे कोनी, इब के तावली लाई है इन टूमां ने काढ के ने, पहला नहीं फूक सके थी के इनने? तन्ने न्यू बेरा ये टूम की इतनी अहमियत रखे मेरी जिंदगी। अरे चुप हो जाओ। चाल के रहा है, मेरे न्यू कोनी समझ में आ री। अपना आप लाग रहे हैं, एक टूम ठा के ले आवे, एक भाषण देने लाग रही है। थोड़ा बहुत शर्म सै कोनी, ये सारी बेच खाई। अरे और किमे नहीं पड़्या के शर्म कर लो इस घर में, ये बैठी सै मरी कोनी। भाई, गलती तो माँ की है। जब माँ इतनी सद्बुद्धि राख दी, माँ इस तरह समझ दी ना, तो आज यो दिन कोनी देखना पड़ता अपन। कोई बात कोनी, वो कह्या करे ना, रोटी खाया था उसते, बादाम खाया था, इन तक अक्कल कोनी आया करे आदमी ने। जब ठोकर लागन जब अक्कल आया करे। अर लाग रही है ठोकर। बेरा कितनी मुश्किल तै गुजरण लाग रहे हो। बूझिए कदे बैठ के इसतै। को मतलब तो सै कोनी ना माँ तन्ने ना इसकी लुगाई ने। बस अपना ठीक सै, इसके पीछे पड़े रहो, राशन पाणी लेके इस पर चढ़े रहो। जी करा जब थप्पड़ मार दिया, जी करा जब, इसने तो कोई मतलब है कोनी, छोटी है कि बड़ी है। तेरा अकाउंट में 2 लाख रुपये गेर दिए मैंने, जाके अपना वो सारा हिसाब कर दिए कंपनी आला। अर इतना दिमाग लगाया कर थोड़ा बहुत, बैठा भी मैं मरया कोनी, कम तै कम मेरा मुंह फूक देता। चाचा तै कहने की क्या जरूरत थी? 2 लाख रुपये कर्जा करे बैठा था कंपनी में, और थोड़े दिन बाद नौकरी भी छूट जाती, नहीं भरता तो। कर्जा क्यों करे बैठे थे? मेरे तै तो न्यू कही थी, अक अकाउंट में तै कट गए गलती तै। झूठ भी बोला आप और फिर भुगता भी हमें। मैंने को बेटा, सोमबीर सही कह है, गलती तो सारी मेरी सै। जिब घर में बड्डी मैं बैठी अर मैं घर नै सुथरे ढाल ना संभाल रही, इसमें तेर मेर करण लाग रही सूं बहुआं में, आपस में इनमें भी फूट गेरण लाग रही सूं। तो ये गलत बात सै, पर मेरे तो दिमाग में कदे या बात आई ए कोनी। धन के लालच में आके नै मन्नै नू ना बेरा था, यो धन मेरे किमे काम कोनी आणा। माँ, धन सब किमे कोनी होया करे, कर्म भी होया करे किमे। देख लेने चाहिए लक्षण किसे हैं अगले आगे। तू मुन धर के चाटेगी के, धन धन के पीछे पड़ रही तू। वहाँ बोलने की तमीज भी कोनी ढंग तै, बता, के करां उसका? या कम तै कम बड़े छोटा मान सम्मान तो करना चाहिए। बेटे, इज्जत या घणी करे है, सब क्यां का बेरा है मन्नै, पर इसने मेरा 24 घंटे कानां में या ए बात राखी, माँ, या भिखारण सै, या नू सै, या नू सै। बस इसने घणा दिमाग खराब राख्या, मेरे दिमाग में वही बात बैठी गई। माँ। और मैं इसने कोसी गई बेचारी ने। मैं तो काल आई हूँ इस घर में, सारा इल्जाम मेरे ऊपर क्यों गेरन लाग रही है? तू मन्नै ज्यूकर इस घर में चलावे, सिखावे, मैं नू ए चालूं हूँ। ये पहला तो तन्नै आते के साथ मैं नू धर दी, अक हाँ, या तो किमे कोनी लेकर आ रही, ना मन्नै के बेरा या किस घर तै आ रही है, किस घर चुप हो गई बता मैं। मन्नै आज एक बात का तो बेरा पाट गया भाई, बाहर के रिश्ते काम कोनी आया करें, खून के रिश्ते काम आया करें। भाई, समझ समझ का फर्क सै। नहीं, खून का रिश्ता तै बड़ा रिश्ता बेरा कौन सा हुआ है? जो धर्मपत्नी हो उसका। आदमी का अच्छा में बुरा में सिर्फ एक लुगाई है जो खड़ी पास के है। माँ बाप भी साथ छोड़ देंगे, भाई भी साथ छोड़ देगा, भाभी भी छोड़ देगी, पर एक लुगाई और एक पति है ना, वे हर दुख में उसके धोरै खड़े होने चाहिए। तो मेरा साथ कित दिया भाई इसने? जद मन्नै इसकी जरूरत थी, जद या मेरे तै दूर भाजै है। अरे, इस खातर मैं इतनी चीज करता रहा, हर कहण को गांदा रहा। अर आज जद मन्नै मजबूरी थी, मैं जद मरण चालू था, कोई ना जद या काम कोनी आई। भाभी अपने गहने लेके आई, लेकिन या मुंह तै नू नी बोली, स्याणा कोई बात ना, ठीक, सब ठीक हो जाएगा। बस इतनी बात बोल दे रे ना, तो मेरा कालजा डट जा रे। मन्नै वा चीज मिल जा रे जो मैं इसतै चाहूँ था। मन्नै पीसे कोनी चाहिए, बस अपने का साथ चाहिए था भाई। बस करो इब, कितने एक शर्मिंदा करोगे? मानूं मेरे तै अनजाने में बहुत बड़ी गलती हो रही है, पर आगे तै मैं कोई गलती ना करूं और ना मैं कोई थारे तै शिकायत का मौका दूं। जीजी, माफ कर दियो मन्नै, कदे मन्नै बड्डे छोटे की लिहाज ना राखी। माफी के लायक तो कोनी, पर फिर भी शर्मिंदा होकर हाथ जोड़ूं। कोई बात ना, छोटा तै गलती हो ही जाया करे। अर तू तो नादान सै, तेरी भी समझ में आ गई, वा ए बहुत सै।